जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग म नीरज। चला खबर म आगू बढ़बो। कोरोना के बढ़त संक्रमण के बीच शराब दुकान म गाइडलाइन पालन नइ करे जाय म आखिरकार सरकार नवा नियम निकाल के कोरोना संक्रमण रोके बर प्रयास करत हे। जारी नवा गाइडलाइन के अनुसार बिना मास्क के कोनो भी ग्राहक ल दारू नइ देहे जाय। एकर संगे संग खांसी अउ सर्दी ले पीड़ित मन ल तत्काल भीड़ से अलग करे जाय के निर्देश घलो जारी करे गए हे। छत्तीसगढ़ स्टेट मार्केटिंग कॉरपोरेशन लिमिटेड के उप महाप्रबंधक कति ले कॉरपोरेशन के तमाम जिला प्रबंधक मन ल कोरोना संक्रमण ले बचाव बर जम्मो दारू दुकान मन के कर्मचारी मन ल घलो पूरा समय मास्क के उपयोग करे बर निर्देश जारी करे गए हे।